2 वर्साच्या कळंतरा उपरांत म्हापशेचो शिगमो आयतारा व्हडा उमेदीन मनयलो। शिगम्याचे मिरवणुकीत जायत्या पंगडांनी वांटो घेतिल्लो। पारंपारीक लोकसंस्कृती, लोकवाद्य आनी लोकनाच तशेंच लोकगीतां ह्या निमतान लोकांक आयकुपाक मेळ्ळी। ढोल आनी ताशांच्या तालार ओसय ओसयचो गजर घालीत म्हापशेकारांनी ताल धरलो। पळयात म्हापशेच्या शिगम्याचे कांय रंगयाळे खीण। नृत्य, अभिनय आणि हस्तकलेचे आविष्कारण घडयतात। मैं पवन पुत्र हनुमान लीन होकर आपसे आवाहन करता हूँ। प्रकट हो गरुड़ राज, प्रकट हो। ये महाभयंकर विनाशक सर्पास्त्र के प्रयोग से पूरे वानर सेना प्रभु श्री राम और लक्ष्मण को मुक्त कर दो। गरुड़ राज मुक्त कर दो। मैं हनुमान आपसे विनती करता हूँ, प्रकट हो गरुड़ राज, प्रकट हो। तो पहले निपट लो, उसके बाद मेरा सामना करो। स्वामी, मुझे इस दुष्ट सिंदूरासुर से बचाइए स्वामी। ये शुभ